नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज सरस्वती माता के सुमरनी मंत्र देवत हौं। जेन भाई ला करना हे, तो ओकर मैं विधि बतात हौं, तैसे करबे। दू बंगला पान, दू जोड़ी लौंग, दू बतासा, एक नरियर, अगरबत्ती अउ सिंदूर, अतना सामान लगही। ओकर बाद अपन मंत्र ल पढ़ के सिद्ध कर सकथत। सरस्वती सरस्वती कहिथे तोला, यहो सरस्वती फल पावो तुम, बाना विद्या पाएन हम जुग मजिंग, फटकारेम बाना पहिरे मुतिया माला, हमको दो विद्या बाना, औरा चौरा बांधते जाओ, खेत खाओ कलिहर जाओ, हे माँ सरस्वती आके कंठ में विराजमान हो जा। दोस्तों, ये मंत्र हे, एला सिद्ध करे कोई जरूरत नहीं है, सिर्फ याद कर ले। याद करे के बाद मंत्र ला अपन जप करत रही। अब एला जप करे के एक बंगला पान, एक नींबू, एक सुपारी, एक हरदी अउ दो लौंग, अतना सामान लगही। अपन सिद्ध कर सकथा, सिद्ध करे के जरूरत नहीं है। जय माँ काली।